नमस्कार प्रणाम रुआ देख रहल बानी आपन बिहार। आज हम आ चुकल बानी सोनपुर मेला में, जो कि विश्व के सबसे प्रसिद्ध मेला कहल जाला और ई पशु की मेला ह। और रुआ देख सकतानी एगो जादू जी जौन बानी, सौखिया जादू जी बानी, जौन कि यहाँ के नेपाल से एगो ऐसन भेड़ा ले आइल बानी जौन की आकर्षण के केंद्र बनल बा। आ यहाँ तमाम लोग देख सकतानी काफ़ी भीड़ लगा के ये भेड़ा के देखे आवता और लोग एकरा के चिढ़ा देता, तो ये काफ़ी खूंखार रूप ले लेता। अगर जादू जी के कहनाम बा कि अगर ये भेड़ा अगर खुल गईल और रस्सी में से टूट गईल तो यहाँ कोई नज़र ना आई। रहुआ देख सकतानी आ भेड़ा के काफ़ी लोग चिढ़ा रहल बा। आ ये भेड़ा काफ़ी खूंखार भी बा, पैर भी उठा रहल बा मारे खातिर, और भी बहुत कुछ जादू जी ले आइल बानी। और देख सकतानी नंदी बैल बा, ये बेचे खातिर नहीं खिले आइल, शौखिया जादू जी बानी, यहाँ के शौक खातिर देखावे खातिर ले आइल बानी। आ ये घोड़ा बतावल जा रहल बा कि जौन की 2.5 साल के घोड़ा बा और ये रेसिंग खातिर ये घोड़ा रखले बानी। और ये घोड़ा जौन की काफ़ी विनर रह चुकल बा, उहे के द्वारा बतावल जा रहल बा कि 10 बार विनर रह चुकल गईल बा ये घोड़ा। ये कई बार विनर रहल बा घोड़ा? 10 बेर हुआ, उससे पूछे ना उससे। अच्छा है ना, बाबू है ना तनी ये कई बार घोड़ा विनर रहल बा? 10 बार। आई बताओ ये कितना देर मालिश करेला घोड़ा के? मारी ना नू? अरे ना मारी भैया, काहे टेंशन होता ना नू मारी? 2 घंटा। ओ 2 घंटा। काफ़ी हाइट बा घोड़ा की। कितना इंच हाइट बा? 65 इंची। 65 इंची हाइट बा घोड़ा के। हमरा ख्याल से पूरा सोनपुर मेला के सबसे ऊंचा हाइट वाला ये घोड़ा बा, जौना के हाइट 65 इंच बाटे। और यहाँ के कुछ विदेशी नस्ल के भी कुत्ता बाटे, जौन की ई शायद बतावल जा रहल बा कि पाकिस्तान से कुत्ता आइल बाटे। तमाम कुत्ता भी बा जौन की पाकिस्तान से एने ओने से आइल बा। तो आई हम जादू जी से 2 मिनट के बाइक ले। सबसे पहले ये बताएं अपने के का नाम पड़ी? हमारा नाम डॉक्टर जितेंद्र यादव जी, और सीतामढ़ी जिला परिहार प्रखंड से आयल बनी। ये बात बताई हरुआ जौन भी ले आइल बनी पशु, ई का रुआ देखावे खातिर ले आइल बनी? बस सिर्फ लोग के दिल जीते खातिर आयल बनी। हाँ देखाई, प्रदर्शनी होई, लोग आई देखी समझी बुझी, मजा लिया फिर चल जाए। का लागता कि जौन पहले के तुलना में मेला ओसे बढ़ता कि घटता? बहुत घटता, चिंता के विषय बा। चिंता के बहुत चिंता के विषय बा। आधा जानवर हो गईल है, आधा लोग हो गईल बा। दुख के बात बा, सरकार के कोनो ध्यान नहीं खे ध्यान। सरकार कहीं ना कहीं यहाँ देखल जा रहल बा कि अगर 2 गो 3 गो थिएटर आवत रखू, 6 गो हो गई, लेकिन जानवर जितना आवत रखू आधा हो गई। आवे वाला दिन में लगा था कि सोनपुर मेला थिएटर मेला हो जाई, पशु मेला का नाम बदल के एकरा के थिएटर मेला रख देवल जाई। काहे से कि थिएटरे के संख्या बढ़ता, यहाँ पशु के संख्या जौन बा उ काफी कम होता। सब लोग के अश्लील चीज पसंद बा आ सरकारों को यह पसंद बा, यह खातिर चिंता के विषय बा। रउआ हर साल कुछ ना कुछ नया ले आवेनी, और अब की बार एगो जौन भेड़ा ले आइल बानी काफ़ी खूंखार बा, एकरा बारे में थोड़ा बताई। भेड़ा पहाड़ी भेड़ बा और ये काफ़ी लड़ाई जीतल बारे। और सोनपुर के भी विनर बा। तो प्रत्येक साल यही खातिर एकरा के देखावे हम ले आइल बानी। देखी चिंता के विषय बा यहाँ के बतैनी जादू जी बानी अपने जी, डॉक्टर जितेंद्र। ये जादू जी डॉक्टर जितेंद्र जादू जी बानी, जौन की शौखिया इस शौक से रखले बानी सिर्फ देखावे खातिर। लेकिन सरकार के पर कदम उठाए के चाहिए। काफ़ी जानवर के संख्या जौन बा कम हो चुकल बा, आधा हो चुकल बा। और यहाँ पर मेला में थिएटर के संख्या बढ़ता, लेकिन जौन जानवर पशु मेला विश्व के प्रसिद्ध पशु मेला में एगो ई पशु मेला मानल जाला, जौन के संख्या आधा हो गई। ऊपर शायद सरकारों के ध्यान नहीं खे ये पर। वह दू शब्द में, छोटा शब्द में का कहे के चाहते हैं सरकार के? सरकार से क्या कहम, आरजू विनती करम कि बिहार के धरोहर है सोनपुर मेला जी। और सोनपुर मेला के नाम से पूरे बिहार के नाम विश्व में लोग जानेला। एलेल इ पर एक बहुत बेहतर कमेटी बनाई और बेहतर काम करी ताकि मेला में और बढ़ावा हो सके। चलिए बहुत बहुत धन्यवाद। ज़्यादा यहाँ के समय ना लेम काहे